ਬਣ ਵਾਸਤੇ ਆ ਗਿਆ ਫਿਰ ਇੱਕ ਵਾਰੀ ਨਬੀਲ ਕਾਲੀ ਨਬੀਲ ਕਾਲੀ ਚੱਲ ਵੀ ਨਬੀਲ ਨਾਸਰ ਗੱਗਾ ਮਾਣ ਕਰਦਾ ਏ ਪੁੱਤਰਾ ਤੇਰੇ ਤੇ ਅੱਗੇ ਚਾਰਾਂ ਜਾਤੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਕਿਹੜਾ ਮੁੰਡਾ ਲੱਗੂਗਾ ਚੌੜੀ ਸ਼ਮਾ ਆ ਲਗਾ ਪ੍ਰੋਫੈਸਰ ਸ਼ਨਾਵਰ ਦਾ ਮੁੰਡਾ ਸ਼ਗਿਰਦ ਹੈ ਸੈਫੁੱਲਾ ਚੱਟ ਇਹ ਵੀ ਮੁੰਡਾ ਬੀ ਆਰ ਬੀ ਆ ਹਾ ਬੀ ਆਰ ਬੀ ਸਾਰੀ ਇਕੱਠੀ ਕੀਤੀ ਅੱਜ 97 ਜੋੜਾ ਵਾਲਿਆਂ ਦੇ ਤੇ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਜੀ ਨਾਸਰ ਗੱਗੇ ਦਾ ਨੰਬਰ ਕਾਸ਼ੀ ਉਸਤਾਦ ਅਸਗਰ ਅਲੀ ਅੱਛੂ ਦਾ ਨੰਬਰ ਯੂਨਾਈਟਿਡ ਕਿੰਗ 188 ਨਲਿਆਂ ਵਾਲੇ ਦਾ ਕਬੱਡੀ ਪਾਊਗਾ ਵਸੀਮ ਕੰਬੋ ਚੱਲ ਵੀ ਕੰਬੋਆ ਸੈਯਦ ਵਾਰਸ਼ਾ ਸਰਕਾਰ ਫਰਮਾਉਂਦੇ ਕੁੱਕੜ ਕਾਂ ਕੰਬੋ ਕਬੀਲਾ ਪਾਲਦਾ ਚੌਰੀ ਸ਼ਬਾਦ ਅਲੀ ਬਲੇਸ਼ਾ ਪਾਣ ਕਰਦਾ ਹੀ ਮੁੰਡੇ ਤੇ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਵਸੀਮ ਕੰਬੋ ਦਾ ਆਸਫ ਫਿਰਕ ਆਬਦ ਖੋਰ ਹੈ ਇਹ ਸਾਡੇ ਬੀਆਰਬੀ ਦੇ ਜਿਹੜੇ ਪ੍ਰਮੋਟਰ ਆ ਨਾ ਮਾਣ ਕਰਦੇ ਇਹਨਾਂ ਮੁੰਡਿਆਂ ਦੇ ਕਬੱਡੀ ਪਾਉਣ ਵਾਸਤੇ ਆ ਗਿਆ ਫਿਰ ਇੱਕ ਵਾਰੀ ਮੁੰਡਾ 188 ਯੂਨਾਈਟਿਡ ਕਿੰਗ ਯੂਨਾਈਟਿਡ ਕਿੰਗ ਨਾਸਰ ਗੱਗੇ ਦਾ ਸ਼ੇਰ ਜੇਬੂ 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 ਨੂੰ ਲਾ ਗਿਆ ਰਾਸ਼ਦ ਮਲਕ 97 ਜੋੜ ਵੱਲੋ ਲਾਲੇ ਅਮਰਾਨ ਵੱਲੋ ਰਾਣੇ ਅਮਰਾਨ ਨਾਰੂ ਵੱਲੋ ਲੇਕਿਨ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਜੇਬੂ ਦਾ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਨਾਸਰ ਗੱਗੇ ਦਾ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ 188 ਨਲਿਆਲੇ ਦਾ ਕਬੱਡੀ ਕਿਹੜਾ ਮੁੰਡਾ ਪਾਊਗਾ ਚੱਲ ਵੀ ਕਬੱਡੀ ਪਾਉਣ ਵਾਸਤੇ ਆ ਗਿਆ ਕਲੀਮੁੱਲਾ ਚੱਟ ਕਬੱਡੀ ਪਾਉਣ ਵਾਸਤੇ ਸ਼ਰਾਮ ਸਾਜਦ ਭੱਟੋ ਸ਼ਰਾਮ ਸਾਜਦ ਭੱਟੋ ਸ਼ਰਾਬ ਸਾਜਿਦ ਭੱਟੋ ਚੱਲ ਵੀ ਭੱਟੋ ਸ਼ਦਾਰਿਆ ਚੋਰੀ ਸ਼ਬਾਦ ਅਲੀ ਮਦੇਸ਼ੇ ਦਾ ਮੁੰਡਾ ਸ਼ਗਿਰਦਾ ਨਾਸਰ ਗੱਗਾ ਜੋਰ ਵੱਡੀ ਪੈ ਗਈ ਆ ਤਗੜੀ ਜੋਰ ਪੈ ਗਈ ਆ ਇੱਕ ਪਾਸੇ ਹਾਏ ਜੀਏ ਭੱਟੋ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਸ਼ਰਾਮ ਸਾਜਿਦ ਭੱਟੋ ਦਾ ਆ ਜੀਓ ਭੱਟੋ ਐਵੇਂ ਨੀ ਬੀ ਆਰ ਬੀ ਵਾਲੇ ਮਾਣ ਕਰਦੇ ਚੌਧਰੀ ਬਲਾਲ ਬਦੇਸ਼ਾ ਸਾਊਦੀ ਅਰਬ ਵਾਲਾ ਮਾਣ ਕਰਦਾ ਹੀ ਤੁਹਾਡੇ ਤੇ ਕਬੱਡੀ ਪਾਉਣ ਵਾਸਤੇ ਆ ਗਿਆ ਮੁੰਡਾ ਮਲਕ ਫਰਾਜ਼ ਅਵਾਨ ਹੈ ਚੌਧਰੀ ਜ਼ੁਲਫਕਾਰ ਅਵਾਨ ਦਾ ਪੁੱਤ ਮੀਨੇ ਡੋਗਨ ਨੂੰ ਮਾਰਿਆ ਟੱਚ ਤੇ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਜੀ ਫਰਾਜ਼ ਅਵਾਨ ਦਾ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਫਰਾਜ਼ ਅਵਾਨ ਦਾ ਰਾਣਾ ਅਮਰਾਨ ਖਾਨ ਨਾਰੂ ਰਾਣਾ ਆਮਰ ਖਾਨ ਨਾਰੂ ਕਾਕਾ ਨਾਰੂ ਜੱਗਾ ਦੋਗਾ ਕਾਸ਼ੀ ਘੁੰਮਣ ਤੇ ਲਾਲਾ ਅਮਰਾਨ ਜੱਟ ਰਾਣੇ ਅਯੂਬ ਦੇ ਪੁੱਤਰਾਂ ਨੂੰ ਅੱਲਾ ਪਾਕ ਸਲਾਮਤ ਰੱਖੇ ਸੋਹਣਾ ਮੇਲਾ ਸਜਾਇਆ ਉਹ ਸਪੀਡ ਸਟਾਰ ਨੂੰ ਕਿਹਨੇ ਡੱਕਣਾ ਇਹ ਆ ਸ਼ੇਰ ਪੰਜਾਬੀ ਇਹ ਆ ਸ਼ੇਰ ਪੰਜਾਬੀ ਜਿਹਨੇ ਪੰਜਾਬੀ ਮਾਣ ਕਰਦੇ ਆ ਪੂਰੇ ਕਾਸ਼ੀ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇ ਸ਼ੇਰ ਪੁੱਤ ਤੇ ਕਬੱਡੀ ਪਾਉਣ ਵਾਸਤੇ ਪੱਪੀ ਜੱਟ ਚੱਲ ਵੀ ਜੱਟਾ ਚੱਕ ਦੇ ਫੱਟਾ ਅੱਗੇ ਰਾਜਪੂਤਾਂ ਦਾ ਪੁੱਤ ਅਬੈਦੁੱਲਾ ਰਾਜਪੂਤ ਇਹ ਮੁੰਡਾ ਛੋਟੇ ਜਹਾਂਗੀਰ ਪਿੰਡ ਦਾ ਇਹ ਰਾਸ਼ਦ ਮਲਕ ਹੈ ਟਾਚਾ ਹੋਇਆ ਜੀ ਰਾਸ਼ਦ ਮਲਕ ਨੂੰ ਤੇ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਬੱਬੀ ਜੱਟ ਦਾ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਬੱਬੀ ਜੱਟ ਦਾ ਕਹਿੰਦਾ ਬਾਬੂ ਦਾਰੂ ਸ਼ਾਰੂ ਅੱਜ ਤੋਂ ਹੈ ਛੱਡੀ ਤੂੰ ਮੱਝ ਕਿੱਲੇ ਹੋਰ ਬਣ ਦੇ ਤੈਨੂੰ ਖੇਡ ਕੇ ਵਿਖਾਊਂਗਾ ਕਬੱਡੀ ਤੂੰ ਮੱਝ ਕਿੱਲੇ ਹੋਰ ਬਣ ਦੇ ਵਸੀਮ ਕੰਬੋ ਪਾਊਗਾ ਅਗਲੀ ਕਬੱਡੀ ਚੱਲ ਵੀ ਕੰਬੋਆ ਸ਼ੇਰ ਪੁੱਤਰਾ ਪੀ ਆਰ ਬੀ ਵਾਲਾ ਕੰਬੋ ਯੂਨਾਈਟਿਡ ਕਿੰਗ ਵਾਲਾ ਸੰਧੂਆਂ ਦਾ ਪੁੱਤ ਨਾਸਰ ਗੱਗਾ ਹਾਏ ਦੇਖ ਯਾਰਾ ਕੰਬੋ ਦੀਆਂ ਜਾਣੀਆਂ ਤਾੜੀ ਖਿੱਚ ਰਿਹਾ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ 97 ਚੌਦਾ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਸਾਡੇ ਆਪਣੇ ਪਿੰਡ ਦਾ ਨੰਬਰ ਲਾਲੇ ਅਮਰਾਨ ਦੇ ਪਿੰਡ ਦਾ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਨਾਰੂਆਂ ਦਾ ਕਬੱਡੀ ਪਾਉਣ ਵਾਸਤੇ ਆ ਗਿਆ ਮੁੰਡਾ ਫੇਰ ਇੱਕ ਪਹਿਲਵਾਨ ਇਸ ਮੁੰਡੇ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਸ਼ੇਖ ਨਬੀਲ ਕਾਲੀ ਚੱਲ ਵੀ ਕਾਲੀ ਪੁੱਤਰਾ ਕਾਲਾ ਸ਼ਾਹ ਕਾਲਾ ਮੇਰਾ ਕਾਲਾ ਹੈ ਦਿਲਦਾਰ ਨਹੀਂ ਗੋਰਿਆਂ ਨੂੰ ਪਰਾਂ ਕਰੋ ਗੋਰਿਆਂ ਨੂੰ ਪਰਾਂ ਕਰੋ ਆ ਪੁੱਠੀ ਪਾਈ ਹੈ ਮੀਨੇ ਡੋਗਰ ਨੇ ਮੀਨਾ ਡੋਗਰ ਪੰਜਾਬ ਕਾਲਜ ਵਾਲਾ ਕਾਸ਼ੀ ਘੁੰਮਣ ਦਾ ਸ਼ਗਿਰਦ ਲੇਕਿਨ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਕਾਲੀ ਦਾ ਬੱਲੇ ਬੱਲੇ ਦੀ ਖੇਡ ਕਰਾਈ ਆ ਦੋਵਾਂ ਟੀਮਾਂ ਨੇ ਹਜੇ ਤੱਕ ਇਸ ਤੋਂ ਉੱਪਰਲੀਆਂ ਟੀਮਾਂ ਦੋਵੇਂ ਤਿਆਰ ਹੋ ਜਾਓ ਭਾਜੀ ਉੱਪਰਲੀਆਂ ਟੀਮਾਂ ਦੋਵੇਂ ਤਿਆਰ ਹੋ ਜਾਓ ਬਰਾਏ ਮਿਹਰਬਾਨੀ ਉੱਪਰਲੀਆਂ ਦੋਵੇਂ ਟੀਮਾਂ ਸਪੀਡ ਸਟਾਰ ਕਲੀਮੁੱਲਾ ਚੱਟ ਕਰੀਮੁੱਲਾ ਚੱਟ ਜੱਟ ਨੂੰ ਡੱਬੂਗਾ ਸੰਧੂਆਂ ਦਾ ਪੁੱਤ ਨਾਸਰ ਗੱਗੇ ਦਾ ਵੀਰ ਲੇਕਿਨ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਕਲੀਮੁੱਲਾ ਜੱਟ ਦਾ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਜੱਟ ਦਾ ਆ ਗਿਆ ਅਸਰਾਰ ਭੱਪਣੀ ਕਹਿੰਦੇ ਆ ਮੁੰਡੇ ਨੂੰ ਅਬੈਦੁੱਲਾ ਰਾਜਪੂਤ ਰਾਜਪੂਤ ਦੇ ਅਸਰਾਰ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਜੀ ਅਬੈਦੁੱਲਾ ਰਾਜਪੂਤ ਦਾ ਅਬੈਦੁੱਲਾ ਜਿੰਨੇ ਜੱਫੇ ਉਨੇ ਹਜ਼ਾਰ ਆ ਜਾ ਇੱਧਰ ਜਰਾ 1000 ਰੁਪਇਆ ਸਾਡੇ ਸ਼ਹਿਜ਼ਾਦਿਆਂ ਲੋ
राणा इमरान खान नारू साडे शहजादे वीर लो आ 1000 रुपया जिन्ने जफे उन्ने 1000 राजपूता आ बरादरी खड़ी हो वसीम तंबू आजा राणा अंसर आज बरादरी 1000 दिंदी हो जफ्या दे कबड्डी पाउण वास्ते आ मुंडा अवारा दा पुत मलक फराद अवार है आ गया असद टोकरी साडे पिंड दी वड्डी पग आ मुंडा आ दे राशिद मलक लग गया ई राशिद मलक लग गया ई आ बीआरबी वाला चौधरी आसिफ रेख साहब देखो ताडा पुत लग गया ई चौधरी शबाज अली बदेशे दा शेर लग गया ई आ लगा होया मेहर फाहा जी आज जफे कट कट के भेजो जरा अपने बीआरबी वालिया दे आज 97 जोड़ा दी पग बधाउणी है इन्हां मुंडिया ने कबड्डी पाउण वास्ते आ गया शराम साजिद पट्टो ए नवाज बाजे दा पीर भाईया चौरी शबाज अली बदेशे दा मुंडा शिगिरदा राणे सईदा गूड़ा मित्रा शराम साजिद पट्टो चल भी पट्टो देख जरा पट्टो आंदा कहिंदा ला डाकला मैं जाना हुण गां नूं मुड़ के ना वेखांगा पछां नूं अल्लाह सोणा हुण मेहर करे मेरे ते मत्था टेक के मैं आया घरे मां नूं मत्था टेक के मैं आया घरे मां नूं शाह जी साउंड सिस्टम बल्ले बल्ले शाह जी बहुत शुक्रिया तुहाडी मुहब्बत दा कबड्डी जट्टां दे पुत्त दी बब्बी जट छा डाक में आ रहा मैच रेफरी दूजे पासे उस्ताद असगर अच्छू सैफुल्ला जट आ जी ओ जट्टा सैफुल्ला जट उपरलियां टीमां ओ भाईजान उपरलियां टीमां उपरलियां टीमां दोवें तैयार हो गए ग्राउंड च उपरलियां टीमां दोवें 55 पुरज ते 188 नले वाला 62 टारगा 62 टारगा तैयार हो भाजी स्पीड स्टार ऑफ पाकिस्तान कलीमुल्ला जट असी शेरा तुरत पंजाब दे असी अगे लाउंदे भेटा साडी कौडी ज्यादा चस किधरे उंज तारस लखा खेडा उंज लखा खेडा नंबर हो गया कलीमुल्ला जट दा पुत जट दा ते धूड़ा वेख पटदा आ मुंडा आ गया नबील काली चल वी पुत्रा असा खेडियां कबड्डियां वांग पहाड़ ताईं हो गईयां हड्डियां रज खादा नाले असा सामियां ने जाना ताईं रब सोहणे अज दित्तियां ने शाना अबैदुल्ला राजपूत राजपूता आ राणा इमरान 1000 दे नोट कड्डी खड़ा आ तेरे लिए एमसीबी बैंक दाजी ओदे नहीं रह जांदा शेख नबील कालू दा काली दा नंबर हो गया शेख नबील काली दा वसीम कबो पाऊंगा अगली कबड्डी चिट्टा दुध जवान दा जुस्सा है जी चल चढ़िया जिने मैदान दे विच आ लगा नासर गग्गा नासर गग्गा गुट गुट के फाड़ी वे लेकिन गुट फड़िया नहीं गया नंबर हो गया कब्बो दा चौधरी शबाज अली बदेशे दे शेर दा आ पीआरबी चौधरी बलाल बदेशा किड़े किड़े प्रमोटर दा नाम लईए सारे एक तो बाद के एक इस्ताने लजाने ताहर गामा तफीकू चीमा बेल्जियम वाला आ मलक फराद अवान ते असद डोगरी नंबर हो गया जी मलक फराद अवान दा साडे पिंड 97 जौल है राणा इमरान खान नारू दी टीम है राणे अमर खान नारू दी टीम है लाले इमरान जट दी टीम है आ राणे काके नारू दी टीम है चचे डोगर दी टीम ते स्टार काशी घुमण दी टीम है कबड्डी शराम साजिद पट्टो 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 नंबर हो गया जी पट्टो दा बब्बी जट चल भी बब्बी बब्बी जट सैफुल्ला जट राशिद असल डोगरी मीने डोगर मारिया टच के नंबर हो गया जी बब्बी जट का नंबर हो गया यूनाइटेड किंग का राणे अयूब के पुत्रा दिया मोहब्बत प्यार प्रीता मां खेड कबड्डी के नाल 97 जौला दी पाक पवित्र लाजपाल शहजादियां दी धरती कलीमुल्ला कलीमुल्ला जट स्पी स्टार ऑफ पाकिस्तान अगो आतफ लगा लेकिन नंबर हो गया कलीमुल्ला चट दा ए ओ शहजादा जेड़ा पूरी दुनिया तो नहीं डकया गया अल्लाह पाक सलामत रखे 205 वजीर आए दी धरती दे शहजादे पुत नूं कबड्डी पाउण वास्ते आ गया फिर एक बारी असरार पपड़ी चल भी असरार है ए 188 नले वाले दा मुंडा असरार आ पपड़ी कहिंदे प्यार दे नाल किधर लै चलां नंबर साहिब है जी नंबर असरार पपड़ी दा कल इंशाल्लाह इंशाल्लाह साडे पिंड लो शौकत सप्पा वाला कल इंशाल्लाह शहजाद अकमल डोगर मारूफ जट कल इंशाल्लाह इंशाल्लाह इस ग्राउंड दे विच पूरा पाकिस्तान है
ਜੇ ਅੱਜ 97 ਜੋੜਾ ਵਿਨ ਕੀਤੀ ਤੇ ਪੂਰਾ ਪਾਕਿਸਤਾਨ ਕੱਲ ਨੂੰ ਇਕੱਠਾ ਕਰ ਦੇਵਾਂਗੇ ਅੱਲਾ ਦੀ ਮਿਹਰਬਾਨੀ ਨਾਲ ਬਹੁਤ ਸ਼ੁਕਰੀਆ ਜਨਾਬ ਸਾਡੇ ਇਸਤਾਨੇ ਲਚਾਣੇ ਵੀਰ ਸਾਡੇ ਇਸਤਾਨੇ ਲਚਾਣੇ ਵੀਰ ਲਾਲਾ ਇਮਰਾਨ ਚੜ ਜੀ ਮੁਹੱਬਤ ਪਿਆਰ ਪ੍ਰੀਤ ਦਾ ਬਹੁਤ ਸਾਰਾ ਸ਼ੁਕਰੀਆ ਕਬੱਡੀ ਪਾਉਣ ਵਾਸਤੇ ਆ ਗਿਆ ਫਿਰ ਇੱਕ ਵਾਰੀ ਕਾਲੀ सैफुल्ला जट ते नबील काली नंबर हो गया जी नबील काली दा नंबर हो गया यूनाइटेड किंग दा नंबर हो गया 188 नलियां वाले दा चल वे शराब साजिद पट्टो शराब साजिद पट्टो दी कबड्डी वेखनी आ नासर गगे अरगे शेर खड़े आ अगे चार हीरे दाने चादर के शहजादे खड़े आ केड़ा मुंडा डक पाऊगा केड़ा मुंडा राह डकूगा शराम साजिद पट्टो बीआरबी वाले दी केड़ी राह डकूगा दाना जट ते नंबर हो गया जी शराम साजिद पट्टो दा नंबर हो गया पट्टो दा ਭਾਜੀ ਬਾਹਰ ਆ ਜਾਓ ਭਾਈ ਮਿਹਰਬਾਨੀ ਗਰਾਊਂਡ ਤੋਂ ਬਾਹਰ ਹੋ ਗਰਾਊਂਡ 'ਚ ਨਹੀਂ ਜਾਣਾ ਕਿਸੇ ਬੰਦੇ ਨੇ ਕਬੱਡੀ ਪਾਉਣ ਵਾਸਤੇ ਮਲਕ ਫਰਾਦ ਆਵਾਰ ਹੈ ਚੱਲ ਵੀ ਫਰਾਦ ਆਵਾਰ ਹੈ ਰਾਸ਼ਦ ਬਲ ਅਬਦੁੱਲਾ ਰਾਜਪੂਤ ਰਾਜਪੂਤ ਲੱਗ ਗਈ ਅਬਦੁੱਲਾ ਰਾਜਪੂਤ ਲੈ ਕੇ ਨੰਬਰ ਫਰਾਦ ਆਵਾਰ ਦਾ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਕਾਲੀ ਦਾ ਇਹਨਾਂ ਵੀ ਲੋਕ ਪਿਆਰ ਨਾਲ ਕਾਲੀ ਕਹਿੰਦੇ ਆ ਮਲਕ ਫਰਾਦ ਆਵਾਰ ਜ਼ੁਲਫੀ ਆਵਾਰ ਦਾ ਪੁੱਤ ਸਪੀਡ ਸਟਾਰ ਆਫ ਪਾਕਿਸਤਾਨ ਕਲੀਮੁੱਲਾ ਜੱਟ ਅਗਲੀਆਂ ਟੀਮਾਂ ਉਹ ਭਾਈ ਜਾਨ ਅਗਲੀਆਂ ਟੀਮਾਂ ਇਮਰਾਨ ਪਾਣੀ ਵਾਲਾ ਕਿੱਥੇ ਆ ਵੀਰੇ ਕਬੱਡੀ ਬੱਬੀ ਜੱਟ ਚੱਲ ਵੀ ਜੱਟਾ ਬੱਬੀ ਜੱਟ ਦੀ ਕਬੱਡੀ ਚਾਰਾ ਜਾਫੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਅਸਦ ਡੋਗਰੀ ਮੀਨਾ ਡੋਗਰ ਅਸਦ ਮਲਕ ਤੇ ਸੈਫੁੱਲਾ ਜੱਟ ਚਾਰਾ ਜਾਫੀਆਂ ਦੇ ਕਿਹੜਾ ਮੁੰਡਾ ਲੱਗੂਗਾ ਅਸਦ ਡੋਗਰੀ ਲੱਗੂਗਾ ਮੀਨਾ ਡੋਗਰ ਲੱਗੂਗਾ ਕਾਸ਼ਿਫ ਮੰਡਾ ਸ਼ਗਿਰਦ ਲੱਗੂਗਾ ਇਹ ਲੱਗਾ ਹੀ ਪ੍ਰੋਫੈਸਰ ਸ਼ਨਾਵਰ ਦਾ ਸੈਫੁੱਲਾ ਜੱਟ ਅਗਲੀਆਂ ਟੀਮਾਂ ਉਹ ਭਾਜੀ ਅਗਲੀਆਂ ਟੀਮਾਂ ਆਦਲ ਫੁਰਜ 55 ਬੁਰਜਾਂ ਦੀ ਟੀਮ ਹੈ ਤੇ ਉਹਦੇ ਮੂਰੇ ਟੀਮਾਂ 62 ਟਾਰਜ਼ਨ 188 ਨਲਿਆਂ ਵਾਲਾ वसीम कंबो नंबर हो गया जी वसीम कंबो दा अगली कबड्डी पाउण वास्ते आ गया फिर एक बारी पपड़ी चल भी पपड़ी पुत्रा असरार पपड़ी सैफुल्ला जट डक हां मुंडे नूं वधा हां 97 जोड़ा दा नंबर चल भी मीनिया डोगरा चल भी असद डोगरी राशद मलक लगाई राशद मलक ते असरार पपड़ी पपड़ी ते राशद मलक 97 जोड़ा वालों राह डकी है मुंडे ने लेकिन नंबर हो गया पपड़ी दा हाफ टाइम हो गया जी हाफ टाइम मोइस तौला ये भी काशी घुमण दा मुंडा शिकिरदा मोइस तौला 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 दे नासर गगा तौला दे नासर गगा चलो जरा आया तौला हो गया आई तौला नंबर हो गया साडे अपने पिंड दा नंबर हो गया मोइस तौले दा नंबर हो गया 97 जौल दा कबड्डी पाउण वास्ते आ गया फिर एक बारी काली नबील काली चल पुत्रा अबदुल्ला राजपूत तेरी अड़ीक चा सैफुल्ला जट तेरी अड़ीक चा चारा जाफियां दे विच केड़े मुंडे नूं टच मारना ई ए डोगरी नूं मारना के मीने डोगर नूं सैफुल्ला जट है नंबर हो गया जी नबील दा नंबर हो गया नबील काली दा अगलियां टीमां भाजी आओ अगलियां टीमां आओ भाई मेहरबानी अगलियां टीमां उतरो तलहा काशी को मरदा शिगिर तलहा हां जी ओ तलहा उधर नासे गगे दा शिगिरद लगा लेकर नंबर हो गया तलहा दा नंबर हो गया साडे अपने पिंड दा काशी कुमार दे शिगिरद दा नंबर हो गया अबदुल्ला राजपूत आ गया ये सरार पपड़ी फिर एक बारी जफियां दे विच ए मुंडा छोटे जहांगीर आवसिया अगे कहंदे सरगोदे रहंदा सी लेकिन हुण इह मुंडा पत्ता पक्का छोटे जहांगीर चोरी शबाद अली विदेशे दे पिंड आ गया ए बन गया राशद मलक दा पेंडू मुंडा हाय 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 गल नहीं बनी साहब जट नंबर हो गया असरार पपड़ी दा अगली कबड्डी पाउण वास्ते आ गया मोइस तौला काशी घुमण दा तौला आ गया ही राणे अयूब खान दे पुत्रां नु
ਵਾਧੂ ਸਲਾਮ ਆ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਇੱਡਾ ਸੋਹਣਾ ਮੇਲਾ ਸਜਾਤਾ। ਅਗਲੀਆਂ ਟੀਮਾਂ ਦੋਵੇਂ ਆ ਜਾਓ ਜਲਦੀ, ਆ ਲੱਗ ਗਿਆ ਇਹਦਾ ਨਾ ਜੱਟ ਚੌਧਰੀ ਪਰਵੇਜ਼ ਕਾਦਰੀ ਜੱਟ ਦਾ ਭਾਰਜਾ ਮੁੰਡਾ, ਇਹ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਜੀ ਵਹੀ ਸੋਹਣੇ ਦਾ ਨੰਬਰ ਆਪਣੇ ਪਿੰਡ ਦੇ ਸ਼ੇਰ ਪੁੱਤ ਦਾ। ਰਾਣਾ ਇਮਰਾਨ ਖਾਨ ਨਾਰੂ, ਰਾਣਾ ਆਮਰ ਖਾਨ ਨਾਰੂ, ਲਾਲਾ ਇਮਰਾਨ ਜੱਟ, ਕਾਕਾ ਨਾਰੂ, ਜੱਜਾ ਡੋਗਰ ਤੇ ਕਾਸ਼ੀ ਕੁੱਫਣ, ਇਹ ਲਜਪਾਲ ਸ਼ਹਜ਼ਾਦੇ ਇਸ ਨਾਲੇ ਲਚਾਲੇ ਕਬੱਡੀ ਪਾਉਣ ਵਾਸਤੇ ਮਲਕ ਫਰਾਜ ਅਵਾਰ ਹੈ। ਚੱਲ ਵੀ ਫਰਾਜ ਅਵਾਨ ਹੈ। ਅਬੈਦੁੱਲਾ ਰਾਜਪੂਤ ਅਰਗੀਆਂ ਕੰਨਾ, ਰਾਸ਼ਦ ਮਲਕ ਅਰਗੇ ਸ਼ੇਰ, ਅਬੈਦੁੱਲਾ ਰਾਜਪੂਤ ਲਗਾਈ तलहा आ गया, तलहा चल भी तलहा तलहा काशी को मरदा मुंडा शिगिरद इधर देख संधू लग गया ही आ नासर कड़के का वीर लगाई तलहा नो तलहा सतानवे जोड़ा की धरती। कोई गल कोई गल केड़ा सही जगते जेनू जफा लगा नहीं ते केड़ा जाफी जगते जे तो बंदा भजा नहीं। कोई गल कबड्डी पाउण वास्ते पप्पी जट चल भी पप्पी जट पुत्रा पा कबड्डी। अगलिया टीमां भाजी आ जाओ, अगलिया टीमां आ जाओ, अगलिया टीमां आ जाओ। कप्तान बप्पी जट की कबड्डी, मीना डोगर असद डोगरी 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 पुत्रा पक्का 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 गल नहीं बनी। ये बप्पी जट का मुंडा नंबर हो गया जी बप्पी जट का। ਸਾਡੇ ਪਿੰਡ ਦਾ ਸ਼ੇਰ ਪੁੱਤ ਮੋਈਸ ਤੌਲਾ ਕਾਸ਼ੀ ਘੁੰਮਣ ਮਾਰ ਕਰਦਾ, ਲਾਲਾ ਇਮਰਾਨ ਜੱਟ ਮਾਣ ਕਰਦਾ ਆਪਣੇ ਸ਼ੇਰ ਪੁੱਤਰਾਂ ਤੇ, ਰਾਣਾ ਕਾਕਾ ਨਾਰੂ ਮਾਣ ਕਰਦਾ ਹੀ ਆਪਣੇ ਵੀਰਾਂ ਤੇ। ਆ ਨਾਸਰ ਕੱਕੇ ਦੇ ਕਾਬੂ ਆ ਗਿਆ, ਲੈ ਵੀ ਤੌਲਿਆ ਇੱਥੋਂ ਜਾਵੇਂ ਤੇ ਪਤਾ ਲੱਗਣਾ ਹੀ। ਤੌਲਾ ਨਾਸਰ ਨੰਬਰ ਤੌਲੇ ਦਾ ਨੰਬਰ ਮੋਈਸ ਤੌਲੇ ਦਾ। काशी घुमन जी मुंडे ने कमाल करती मुबारक, मुंडे फुल तैयार अल्लाह की मेहरबानी ना। शेख नबील काली चल भी नबील काली पुत्रा, अगे राशिद मलक, अगे सैफ जट, अबैदुल्ला राजपूत, मीना डोगर, सैफ जट, सैफ जट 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 जियो जट्टा साहब जट ते काली नंबर हो गया जी। साहब जट का टाइम हो गया, साहब इधर आ भाई, साडे राणे इमरान नारू को आ जरा, आ साडे वड्डे वीर राणे इमरान नारू को इधर आ, साहब इधर आ पुत्रा नाम दईए तू। वालेकुम सलाम राणा इमरान खान नारू, साडे लजपाल शहजादियां को मार दे जा ओतलियां टीमां ठीक ठाक तू सुना। आ गई आ गई, चलो चलो 55 फुट ते 62 आरजन दी टीम ले आओ। मैं मैच बनाऊं दिया, मैं बाद च करना फोन। कलीमुल्ला जट स्पीड स्टार ऑफ पाकिस्तान, इधर आ इधर आ, आवाज कटी जान दी। राणे इमरान नारू वालों ते साडे अमरीका वाले जट्टां लोवे माया दे गफे, उधर लगा असद डोगरी, आ डोगरी असरार पपड़ी नु लगा सी नंबर हो गया, असरार पपड़ी दा नंबर हो गया यूनाइटेड किंग दा। कबड्डी मौका वसीम कंबो चल भी कंबोआ, चोरी शबाद अली विदेशा मान करते आ, रायल विदेशा रायल बेल्जियम दा शेर, ए गड्डी बड़ी तेज आ, चोरी शबाद अली विदेशा, चोरी बिलाल विदेशा, चौधरी आसफ फिरक, आतफ यकूब चीमा बेल्जियम वाला, आ साडा शहजादा गया ई ताहर गामा, इहदा किहदा नाम लईए, सारे लजपाल शहजादे प्रमोटर है। अज 97 जोड़ों दी टीम है, बड़ी खड़ी आ, उधर देख यार मलक फराद अवान है, अवाना दा पुत ज़ुल्फ़िकार अवान दी पग उची करदा होया, नंबर हो गया यूनाइटेड किंग 188 खड़िया। आजो यार आजो बराए मेहरबानी, अगलियां टीमां आजो, अगलियां दोवें टीमां आजो भाई जान, रब दा वास्ता अगलियां दोवें टीमां आजो ग्राउंड च। मोईस तौला लै वी तौलिया पिंड दी पग उची करनी आ पुत्रा, काशी सुमर मार कर गई तौले ते तौला, आ जी आ तौलिया, मोईस तौला कहिंदे आ मुंडे नूं, काशी सुमर दा नाम आ, 97 जोड़ा दी शान आ पुत्रा, कबड्डी दा प्रधान आ पुत्रा, मोईस तौला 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 टाइम हो गया ਕੰਦਾ ਕਾਬੂ ਆ ਗਿਆ ਬੜਾ ਫੁੱਦੀ ਭਾ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਜੀ ਜਾਫੀ ਦਾ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਯੂਨਾਈਟਿਡ ਕਿੰਗ ਦਾ
कबड्डी पाऊगा बब्बी, चल भी बब्बी, अगलिया टीम आज रब का वास्ता, अगलिया टीम आज ग्राउंड, अगलिया टीम आज मैच मोकिया, आज टीम सिकंदर चार पेज लाइव चला रहे हैं। ये पंजाबी लहर है, बी आर बी मैर फाहद है, पंजाबी लहर सिकंदर है, इंटरनेशनल बिलाल गुजर बावे चाकला, राणा एहसान है अपने माल चाकला, ये चला रहा वा कबड्डी का इश्क। नंबर हो गया स्पीड स्टार ऑफ पाकिस्तान का। ओ यार मैच हो गया, टीम आ जाओ, अगलिया टीम आ जाओ भाजी, अगलिया टीम आ जाओ, कबड्डी पाऊगा नबील काली, चल भी काली, काली वाजी वाह, कलीम उल्ला लिया गया घोड़ा, हैगा घोड़ा हैगा, जिंदगी दे, अल्लाह पाक इज्जत दे, तंदुरुस्ती दे, तू इंशाल्लाह साडे पिंड दा नाम उच्चा करना, काशी घुमण दा शिखर दा तलहा, अगो चार जातियां दे विचों असर डोगरी काशी घूमन मान करता है अपने हीरे अर्गे वीर से, मोहिश तौला शिगिरदा काशी घूमन का, आदे जरा मुंडा डकन वास्ते धाना जट, ते नंबर हो गया धानी जट का, दाना जट चौधरी प्रवेश बहादरी जट का भाणिया वा मुंडा, एक नाम आ एक ब्रांड आ मुंडे का, नंबर हो गया धाने जट का। यार बच्चे कट्ठे कुर्सी दे दे मलक फराह जमान दे वसीम कबो, आज शाहद प्रीती बनया वसीम कबो, जब्बे भी करी जांदा नहीं डमी पाई जांदा, आ जाओ यार 55 अबैदुल्ला राजपूत आ गया कबड्डी ते, ਲੈ ਵੀ ਰਾਜਪੂਤ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਜੱਫਾ ਕਰੇ ਉਹਨੂੰ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਦੇਸੀ ਕਿੱਕਰ ਦੀ ਮਸਵਾਕ ਅਸੀਂ ਲਾ ਕੇ ਦਾਂਗੇ, ਦਾਦਾ ਦਾਦਾ ਹਾਂਜੀ ਉਹ ਰਾਜਪੂਤਾ ਰਾਜਪੂਤ ਪੂੜਾ ਜੀ ਫੁੱਟੀ ਆ ਪੂੜੀ ਮੁੰਡੇ ਚ, ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਜੀ ਰਾਜਪੂਤਾ, ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਅਬਦੁੱਲਾ ਰਾਜਪੂਤ ਦਾ, BRB ਮੈਰ ਫਾਹ ਜੀ ਇੱਥੇ ਰੇਡਾਂ ਵੀ ਕੈਪਚਰ ਕਰਨੀਆਂ ਪੈਣੀਆਂ ਤੁਹਾਨੂੰ, ਕਬੱਡੀ ਬੱਬੀ ਛੱਟ ਦੀ, ਚੱਲ ਜੱਟਾ ਵਸੀਮ ਕੰਬੋ ਜੱਫਿਆਂ ਦੇ, ਰਾਸ਼ਦ ਮਲਕ ਹੈ वसीम का बोल लगाई वसीम सदके जा माता के चल नंबर हो गया जी बुब्बी दा, अगलियां टीमां आओ पाजी मैच हो गया, अगलियां टीमां आओ, तलहा आ गया तलहा, दाने जट नु मारिया टच, दाना दाना जट ते तलहा, दाना जट ते तलहा जियो तलहा, ताड़ी मारो यार अपने पुत वास्ते ताड़ी मारो जरा, नबील काली, चल भी नबील काली, कलीम अल्लाह चट, वसीम कबो मैदला
दरूशरी पढ़ता हूं जफा हो जाए। चल गया वसीम कबो दे काली नंबर हो गया जी, काली का नंबर हो गया कबीर काली का। और 188 नड़ियाला कबड्डी पाने वास्ते अबैदुल्ला राजपूत आ बी आर बी के प्रमोटर कितने आ साइया की टेंशन नहीं लैनी, अबैदुल्ला भी साई बन गया। मैं अरफा जी दस दौ अपने प्रमोटर भाई आसा मेरे गरी इधर वेखो जी अबैदुल्ला राजपूत नंबर हो गया अबैदुल्ला राजपूत।